कर्मयुगो महामहः नक्षत्रेमि नक्षत्रे क्षमाक्षाः समेहनः यज्ञयुज्यो महे चज्रा क्रतु सत्रं सताङ्गतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुव्रता सुभगा सूक्ष्मा सुघोषा सुगदा सुहत् मनोहरो जितप्रोदो वीरबाहुर्विदारणः स्वापना सर्वसो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत् वज्रो वत्सलो वस्सी रत्नगर्भोदनेश्वरः धर्मे सदसत्क्षरमक्षरम् अविज्ञाता सहस्रांशो विधाता कृतलक्षणः गर्भस्ति देवी सत्यस्था सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवकृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्या पुरातनः शरीरभूतभृक्तोक्ता कपीन्द्रो भूरिदक्षिणः सोमप्रोमामृतस्तपः सोमामृतिपुरुषोत्तमः विनयो जयो सत्यसन्धो दाशरथः शाश्वतां पतिः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो